जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ। नमस्कार दर्शक बंधु, मु आपणकर प्रिय उपस्थापक वेणुधर महापात्र आपन को स्वागत करुच्ची मोर सत्यनारायण यूट्यूब चैनल आज आउ एक नूतन अध्याय को। तो दर्शक बंधु, से कलाकार अन्वेषण में आम आमर यात्रा आरंभ करी आज आसी पहुँच जाइछु ढेंकानाल जिलार बौलपुर ग्राम। तो से बौलपुर ग्राम आमर अच्छा बर्षियान पाला गायक श्रीजुक्त कुलमणि बेहरा। से बर्षियान पाला गायक श्रीजुक्त कुलमणि बेहरा आम पाखे उपस्थित अच्छा। चलतु सहित किसी कथोपकथन किसी वार्तालाप माध्यम आत्मजीवनी को शुणा एवं सुख दुखर किसी सहभागी हेबा। सर, आम सत्यनारायण यूट्यूब चैनल को आपण को स्वागत एवं प्रणाम। प्रणाम। जय जगन्नाथ। आपणकर ये संस्थाटी आगू माड़ी चलू से सत्यनारायण आपणकर चलापथ को सीमित करते। सर, मु दर्शक मान तरफ आम यूट्यूब चैनल तरफ आपन को अनुरोध करी आपन परिचय टी आम दर्शक को देवे। नमस्कार दर्शक बंधु। जस्याग्रे पत्रमेकं वितरतु वितरं पत्र जुग्मेन चित्रं जत छाया लोकमात्र त्रिभुवन जनता बाधतानं त्रिताप जस्यांघ्रि आश्रितानां सकल समुनाशा नास्ति मूल नचाग्र नीलाद्रौ कूपी कल्पद्रुम स्थित धीरतानां वांछित एवं भूत जो विश्व चिंतामणि 4.5 कोटी ओडियांकर प्राणर ठाकुर श्रीक्षेत्र मौड़मणि कालिया शांत आज आमर समस्त देखुथिबा समस्त दर्शक बंधु एवं आमर ये पाला माध्यम यूटीवी चैनल सर्विंसी काले मंगल विधान करी उन्नति करंतु बोलो आनंद सागर हरि बोल। आज्ञा मो ना हूँ कुलमणि बेहरा, बापा गोपाल बेहरा, माँ राजा बेहरा। आम घर हूँ सान बौलपुर ग्राम ओडापड़ा ब्लॉक जिला ढेंकानाल। मो फोन नंबर 7381867000। सर, आपन को घरे आउ सब की अछंती? हम घरे आज्ञा आमे भाई भौणी 6 जन। आज्ञा 4 जन भौणी बाही जाइछन, आमे 2 भाई। आज्ञा अवश्य टिके कालक्रमे अलग अलग रहिछि। सान भाई सेपट रहिछि, मु एपट रहिछि। आज्ञा आउ घरे आमे मो स्त्री मु आ पुओ बहु। केते जन पुओ सर? आज्ञा गोटिए पुओ। गोटिए पुओ। झियो केते आपन को? झियो 3 जन बाही जाइछि। पुओ कोन करंती? पुओ रेलवे रे कॉन्ट्रैक्ट करूछि। आ घरे तो बहु आ छोटो नातुनी वर्षकर नातुनी वर्तमान अछि। आ सर, आपन पाला को छाड़ी देले, पाला व्यतीत आउ कोन करंती? नाही आज्ञा, पाला व्यतीत पाला तो आम जीवन पेशा। पाला व्यतीत अन्य किछि नाही। से पुओ को व्यापार रे कि कॉन्ट्रैक्ट रे टिके हमर छोटो धरणर व्यापार टी थला टिके सहाय्य करे। नले ये जमी बाड़ी खुचुर खुचुर अल्प टिके चाष बास करे। आ अन्य किछि धंदा नाही। आज्ञा सर, आपनकर पाला कैरियर बा पाला रे आपनकर जीवन किपरि अतिबाहित करथिले मु अनुरोध करबी टिके आपन से विषय हम दर्शक मान को कहिबे। आज्ञा यह बहुत छोट समर कथा। मते सेते बेले 12-14 वर्ष। आज्ञा हमर ये बड़ बौलपुर गां पड़िसा घर गां। आज्ञा सेठी गोटा टिकेट सेल पाला होथला। आज्ञा मु जेते बेले पाठ पढ़ा छाड़ली, नवम श्रेणी पास कर जेते बेले घरे अछि, एई समय गोटा झियो पिला जन टिकेट सेल पाला करथले। 8 आना नाखा टिकेट देकरी मु जाइथली पाला देखि। सर, मन अति से समय से गायिका महाशय का नाम? हाँ, से होचंती मंजुबाला नाथ आ सुलोचना कर, ए 2 जन गायिका आस्थिले। आज्ञा से बोधे बहुत वयस्का हे जिमिन कि अछंती कि नै से कथा मु वर्तमान आ कहि परिबिनी। आज्ञा अच्छा, ए भले सेही दिन ठो मोर पाला प्रति गोटा दुर्बलता आसी जाइथला। आज्ञा तापरे मु चाहिली पाला जगत को केमिति जीवी। आज्ञा हमर एठी आउ सेमती गायक के नथिले, जे भी थिले हमर सेते सच्छल परिवार नुहे। आज्ञा तेणु कालक्रमे मु शुणिमा को पाइले हमर ये पड़िसा घर गां सदाशिवपुर सेठी जने प्रकाश चंद्र मिश्र बोली जने ब्राह्मण भाई ने जने पाला गायक काम करछन, पाला गाउछन। आज्ञा तेणु दिनकर तांको सहित देखाला। मु कहली भाईना मु केमिति पाला गायक टे हेबी, मु केमिति पाला भीतर पसि। आज्ञा मते आपन साथे डाकंतु, मु मोर जाईकरी आपन साथे मंचरे टिके बसा उठा करिवि एमति जाईकरी। आज्ञा सेठो से मते तांकर गोटा कॉल हला
ଆମର ଆପଣ ଜାଣିଥିବେ ଆମ ଢେଙ୍କାନାଳ ଜିଲ୍ଲା ଗଞ୍ଜରା ଗୋଟାଏ ଗାଁ ଅଛି ହିନ୍ଦୋଳ ଭିତରେ ଆଜ୍ଞା ସେ ଗଞ୍ଜରାକୁ ମତେ ସବୁ ଡାକିଲେ ସେତେବେଳେ ଆଜ୍ଞା ମୋର ଭଏସଟି ଅତି ଭଲ ଥିଲା ସେତେବେଳେ ପ୍ରଫୁଲ୍ଲ କରଙ୍କର ଆରେ ମୁଁ କ୍ଷେତ୍ର ଯିବି ଏମିତି ଗୋଟିଏ ଯୋଡ଼େ ଗୀତ ମୁଁ ଶିଖିଥିଲି। ସାର୍ ମୁଁ ଦର୍ଶକଙ୍କ ତରଫରୁ ଅନୁରୋଧ କରିବି ସାର୍ ସେଇ ଗୀତରୁ ପଦେ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ସେ ତ ଆଉ ମନେ ନାହିଁ ବହୁତ ପୁରୁଣା ଗୀତ। ଆଚ୍ଛା ପଦଟି ଯେତିକି ସାର୍ ଗାଉଛି। ମନେ ଅଛି ପଦେ। ଗୋଡ଼ ଯୋଡ଼ିକ ଥାଇ ବୋଇଲେ ସତ ମୋ ବଚନ ରାମା ସତ ମୋ ବଚନ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଶରଧା ବାଲି ଚାଲିବାରେ ମନ ମୁଁ କ୍ଷେତ୍ର ଯିବି ଆରେ ମୁଁ କ୍ଷେତ୍ର ଯିବି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଶରଧା ବାଲି ନୀତି ଚାଲୁଥିବି ମୁଁ କ୍ଷେତ୍ର ଯିବି ଆରେ ମୁଁ କ୍ଷେତ୍ର ଯିବି। ଧନ୍ୟବାଦ ସାର୍। ତାପରେ ସେଠୁ ଏମିତି ଦି ଚାରୋଟି ମଞ୍ଚ ତାଙ୍କ ସେଥିରେ ଯାଇଛି। ଆଜ୍ଞା ସାର୍ ମୁଁ ଜାଣିଗଲି ଯେ ପାଲାଟା ହଉଛି ଏଇଆ ପାଲାର ସିଷ୍ଟମ ଆପଣ ଜାଣିପାରିଲି ଆଉ ଆଜ୍ଞା ତାପରେ ସେଠୁ ମୁଁ ତାଙ୍କୁ ବି କହିଲି ଭାଇନା ମୁଁ ପାଲା କରିବି। ଆଜ୍ଞା ସେଠୁ ଏମିତି ଗାୟକ ହେବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା ହେଲା। ସେଇଠି ତାଙ୍କରି ବାୟକ ଯିଏ ଥିଲେ ସେ ବାୟକ ସିଏ ବି କାଳକ୍ରମେ ଚାକିରି କରିଗଲେ ବ୍ରାହ୍ମଣ ଘର ପୁଅ ସିଏ ଅବିକା ଆମ ଢେଙ୍କାନାଳ ଜିଲ୍ଲା ବୋରାପଦାରେ ଜାଗା ଫାଗା କିଣି ଘର କିଣିକିରି ଅଛନ୍ତି ବୋଲି ମୁଁ ଶୁଣିବାକୁ ପାଇଲି। ଯାହା ହଉ ସେ ମୋର ଚିର ନମସ୍ୟ ଭାଇନା ଯଦି ଆପଣ ପାଲା ଦେଖୁଥିବେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଏଠି ପ୍ରଣାମ ଜଣାଉଛି ଆଉ ପ୍ରକାଶ ଭାଇନା ଏଇଠି ପ୍ରଣାମ କରୁଛି। ଆଉ ତାପରେ ସେଇ ତାଙ୍କରି ବାୟକଙ୍କୁ ନେଇ ଦୁର୍ଲଭ ରାଉତ ତାଙ୍କ ଘର ସୁଧାରୀ କାଟେଣୀ ସେ ମୋର ପାଲା ଜଗତର ପ୍ରଥମ ମାନେ ଉପଦେଷ୍ଟା କହିଲେ ଚଳେ। ଆଉ ଆମ ଗାଁରୁ କେତୋଟି ମୋର ସାନ ଭାଇ ଶ୍ରୀନିବାସ ବେହେରା ତ୍ରିନାଥ ମହାନା ସେ ଚାଲିଗଲାଣି କୀର୍ତ୍ତନ ଖଟୁଆ ସେ ବି ଚାଲିଗଲାଣି ଅଜୟ ଆଉ ସୁଧାରୀ କାଟେଣୀ ଶ୍ରୀଧର ବେହେରା ଏମାନଙ୍କୁ ନେଇ ଦଳଟି ଆରମ୍ଭ କଲି ଜଷ୍ଟ ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ବଳଭଦ୍ର ଜନ୍ମ ଯେଉଁଦିନ ମୁଁ ପାଲା ଆଖାଡ଼ା ପୂଜା ସେଇଦିନ। ଆଜ୍ଞା ସାର୍ ଏଇ କଥା ମାନେ କେତେ ମସିହାର? ଇଏ ହଉଛି ଆଜ୍ଞା 1979 ମସିହାର କଥା। 79 ମସିହାର କଥା। ତେଣୁ ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ପାଲା ଆଖାଡ଼ା କରି 1979 ମସିହା ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ଆପଣ ଆରମ୍ଭ କଲି। ଆଜ୍ଞା ତାପରେ ଜଷ୍ଟ ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରେ ଆପଣଙ୍କର ଭଗବ ଜନ୍ମ ଭାଦ୍ର ପୂର୍ଣ୍ଣିମା ସେଇ ଭାଦ୍ର ପୂର୍ଣ୍ଣିମା ତଥା ଖୁଦୁରୁକୁଣୀ ଓଷା ସେଇଠି ଆଜ୍ଞା ମତେ ଗୋଟାଏ ବଇନା ହେଲା ସେତେବେଳେ 50 ଟଙ୍କାରେ ମୁଁ ପ୍ରଥମେ ପାଲା ଗାଇଲି। 50 ଟଙ୍କା ସେତେବେଳେ ସେଇଆ ଥିଲା। ନାଇଁ ଇଏ ଆମରି ଗାଁରେ ପ୍ରଥମ ଗାଇଲି। ପ୍ରଥମ ବହି କଣ ପରିବେଷଣ କରିଥିଲେ? ପ୍ରଥମ ବହି ପ୍ରଭାସ ଯଜ୍ଞ। ପ୍ରଭାସ ଯଜ୍ଞ ଆପଣଙ୍କର ପାଲା ଜଗତର ପ୍ରଥମ ମଞ୍ଚ ଥିଲା ଆପଣଙ୍କ ଗାଁରେ ଏବଂ ପ୍ରଥମ ବହି ଥିଲା ପ୍ରଭାସ ଯଜ୍ଞ ଏବଂ ପ୍ରଥମ ଦରମା ପ୍ରାପ୍ୟ ଥିଲା 50 ଟଙ୍କା। ସାର୍ ଆପଣଙ୍କର ଗୁରୁ କେଉଁମାନେ ସବୁ ଥିଲେ? ମୋର ଗୁରୁ ଆଜ୍ଞା ଯେତେବେଳେ 79 ମସିହାରେ ମୁଁ ପାଲା ଆରମ୍ଭ କଲି ସେତେବେଳେ ମୋର ପ୍ରଥମ ଗୁରୁ ହଉଛି ଅନ୍ନକୋଟି ଆମ ଢେଙ୍କାନାଳ ଜିଲ୍ଲାର ଗଙ୍ଗାଧର ଶତପଥୀ। ତାପରେ ଆମର ଇଏ ଜହ୍ନିତୋଳା ଗାଁର ଗୋଲକ ଦାସ। ତାପରେ ତୃତୀୟରେ ଆମର ତେନ୍ତୁଳିଆପଡ଼ା ଗାଁର ଚକ୍ରଧର ବାରିକ। ଇଏ ପରେ 85 ମସିହା ପରେ ଆପଣ ଜାଣିଥିବେ ପାଲା ଜଗତର ବର୍ଷିୟାନ ପାଲା ଗାୟକ ମାଳିକା ସମ୍ରାଟ ଅମର ଦାସ ଯେ କି ପୂଜ୍ୟ ଗୁରୁଦେବ ମୋର ଚାଲିଗଲେ ଆଉ ଇହ ଜଗତରେ ନାହାନ୍ତି। ଆଜି ଗୁରୁଦେବ ଯୋଉଠି ଥାନ୍ତି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଣାମ ଜଣାଉଛି। ସେ ହଉଛନ୍ତି ମାଳିକା ସମ୍ରାଟ ଗାୟକ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଅମର ଦାସ। 85 ମସିହାରେ ମୁଁ ତାଙ୍କଠୁ ଆଜ୍ଞା ବିଦ୍ୟା ଶିକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ତାଙ୍କ ଗୁରୁ ପଦରେ ବରଣ କରିଥିଲି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ସେଇ ମହାନ ଗୁରୁଦେବ ମାନଙ୍କୁ ସତ୍ୟନାରାୟଣ ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲର ଅଶେଷ ଅଶେଷ ପ୍ରଣାମ। ସାର୍ ଆପଣ ଜଣେ ବର୍ଷାନ ପାଲା ଗାୟକ ହିସାବରେ ଆପଣଙ୍କର ମାର୍ଗଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ସେଇଭଳିଆ କୌଣସି ଶିଷ୍ୟ ମାନଙ୍କୁ ଏଇ ଲାଇନ କୁ ଆଣିଛନ୍ତି? ଆଜ୍ଞା ଶିଷ୍ୟା କହିଲେ କି ଶିଷ୍ୟ କହିଲେ ଅନେକ ଆସିକି ମତେ ଡାକିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ମୁଁ ସମୟ ଦେଇପାରିନି। କିନ୍ତୁ ଆମର ଇଏ ପଡିଶା ଘର ଗାଁ ବଳପୁରରୁ ବଡ ବଳପୁର ସେଠି ଟିକିରାଣୀ ନାୟକ ବୋଲି ଗୋଟେ ଝିଅ ନାୟକ ସିଏ ମୋର ଛାତ୍ରୀଟିଏ। ଆଉ ସେ ବର୍ତ୍ତମାନ ସର୍ଭିସ କରିଗଲାଣି ଆମର ନଦୀ ବ୍ରାହ୍ମଣୀ ନଦୀ ସେପଟେ ବାଇସିଙ୍ଗା ବାରୁଆଁ ବାଇସିଙ୍ଗା ବୋଲି ଗୋଟେ ଗାଁ ଥିଲା ସେଠି ଶୋଭାରାଣୀ ବୋଲି ଗୋଟେ ଝିଅଟି ଶିଖୁଥିଲା ସେ ମଧ୍ୟ ମୋର ଛାତ୍ରୀଟିଏ। ଆଉ ଏଠି ସଦାଶିବପୁରରେ କୁନି ବାଳା ଦଳି 3ଟି ପିଲାଙ୍କୁ ମୁଁ ଶିଖେଇଥିଲି ଝିଅ ପିଲା। ଆଉ
पुओ पिला को काहाकू शिखाइनी किंतु आज्ञा। बंधुत्व हिसाब रे बा सांग साथी थार बही पत्र आज्ञा नै सर, नै आज्ञा, कि आज्ञा। करिसंती ए सब चलीचे आ दर्शक बंधु से गायिका महाशय मान आम सत्यनारायण यूट्यूब चैनल तरफ स्वागत एवं प्रणाम। सर से समय आपनकर समसामयिक गायक आम ओडिसा क्यों मान सब थिले? हाँ से समय देखंतु माने हमर मु जते बेले छतिया बट गली आज्ञा सर, से समय आज्ञा वर्तमान अछंती तरुणी सेन राउत आज्ञा सर, तापरे हरिहर बेहेरा आज्ञा, आउ हमर ए साई पड़िसार रमेश चंद्र विश्वाल तेंतुला पड़ा गाँव आज्ञा भी सर, अच्छा आज्ञा, मोर आज्ञा, बंधु आज्ञा सर, आउ हमर ब्रह्मा मल्लिक जो गायक थिले से अवश्य मु आगुरु टिके पाला करथिले आज्ञा, पाथपुर रो आज्ञा सर, से चली गलेनी बोधे आज्ञा, आउ एमती तापरे आम पूर्वरु एठी निकट रे दुर्गा चरण महापात्र दुर्गा चरण, बालीसिंगा आज्ञा सर, आपणकर एमती सब गायक माने थिले आउ आज्ञा सर। आपण आम ओडिसा क्यों क्यों जिला सु पाला परिवेशन करछंती? ओडिसा रे आज्ञा बेसी नाही 7टा जिला मु पाला करिछि। आज्ञा, आपणकर कटक पुरी खोर्धा जाजपुर केन्द्रापड़ा केउझर जाइछि संबलपुर ढेंकानाल एतिकिरे पाला करिछि। जाजपुर जिला रो जानथिबा आज्ञा वर्तमान सेटा अभिभक्त कटक जिला हे गला जाजपुर हे गला सेठी जौ वस्तु गोटा मंच छतिया बट पाखरे आज्ञा सर, सेठी पाला करथेली आउ सेठी मो सहित प्रतिद्वंदी थिले हरिहर बेहेरा सी भी हमर गुरु भाई आज्ञा सर, आउ सी अमर दासଙ୍କ छात्र आज्ञा सर, आउ भल पाला हितला सेठी गोटा भल आदान प्रदान हेतला लोक दर्शक सेते बेले समय दीर्घ दिन तलर कथा कहूँ 5000 दर्शकों को भी सम्मुखीन करथिलु सेते बेले आज्ञा सर, आउ पुरी जिला कणसा पाखरे गोटा मंच करथेली केउझर सेटा कोन गाँ होउची आपनकर की पद्दा गोटा भूली जाइछि गाँ ना एमती सब जगह मंच हेछि आ आज्ञा सर। सर से समय आपण जो पाला परिवेशन करंती आपण क्यों गायकों सहित पाला कले आपण को भल लागे कि हाँ ए गायक महाशय होचंदी मोर समस्त गायक बा मु ए गायक सहित पाला परिवेशन कले आपनकर स्टेज पूरा माने माहौल थाए? सुनत आज्ञा सेमिति कहले हमर अछंती कि नाही कहि पारुनी जने थिले निरंजन दास तांको पाला सहित पाला करिया को भलो लागे मते। आज्ञा सर, तापरे लिंगराज बेहेरा आज्ञा, बस्क गायक आज्ञा सर, बुढ़ा ही गलनी आउ तांग घर छतिया पाखर दमका आज्ञा, तांको सहित मते पाला करिया को भल लागे आज्ञा, आउ हमर तरुणी सेन राउत आज्ञा, तांको सहित पाला करिया भल लागे। आज्ञा सर, अनुगुल सुरेश साहू सुरेश जने सर, गायक आज्ञा, अछन अनुगुल रे तांको सहित भी पाला गाइबा को हमर जोड़ी भल लागे। आज्ञा सर, एई सब गायक मान अछंती आउ आज्ञा धन्यवाद सर। सर आपण पाला गाया भितरे हाँ। आपण को किछि सम्मानित आम पाला जौत करिछि ना आज्ञा सेमती पालार मु कोनसी सम्मानित अनेक सर्टिफिकेट पाइछि आज्ञा सर, किंतु जो हमर पद पदवी रहिछि आज्ञा, ए सब पाइनी किंतु हमर पाला गायक संघ ओडापड़ा पाला गायक संघ आज्ञा, मते तत्व विशारद बोली गायक तत्व तत्व विशारद, विशारद बोली सम्मानित करिछि। गायक तत्व विशारद श्रीजुक्त कुलमणि बेहेरा। आज्ञा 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 धन्यवाद सर। सर आपण पाला परिवेशन करबा समय रे दर्शक मानकु कोन सब पाला स्टेज ऊपर परिवेशन करंती? सुनतो आज्ञा आज जदि आपण प्राचीन जुगर पाला को जिवे आज्ञा, केवल सेठी छांदरे पाला होथला आज्ञा सर, किंतु पाला को आपणकर 1985 रु 90 वर्ष भितरे पाला गोटा भिन्न मोड़ नहीं गला पाला आज्ञा, कौन सेते बेले हमर पूज्य गुरुदेव अमरदास जे मालिका सम्राट आज्ञा सर, से पाला भितरे आनी कि मालिका को भर्ती भरी कर कर देले, छांदारू मालिका को आनी पुरेले। आज्ञा, तापरे गायक सम्राट लक्ष्मीधर राउत आपण ना सुनते लक्ष्मीधर आज्ञा सर, राउत से कौन कले पाला भितरे आनी कि सबुज साहित्य को भरिले। आज्ञा सर, गायक तत्व पंडित हमर दत्तहरि पंडा आज्ञा सर, से आनी कि आज्ञा आध्यात्मिक आपण तत्व को भरिले पाला। आज्ञा सर, आ पूज्य बलभद्र पंडा महोदय गायक भागवत भूषण से आनी भागवत को पाला माध्यम पुरेले। आज्ञा, ता भितरे आज्ञा पाला से गोटा भिन्न मोड़ नहीं करी मन नेला, पाला गोटे लोकलोचन को आसिला। आज्ञा, आपण जो कथा कहले मो पाला भितर आज्ञा मु टिके जगन्नाथ संस्कृति अधिका कहे
କୌଣସି ମଞ୍ଚରେ ଧରନ୍ତୁ ମୁଁ ତ ଗୋଟେ 3 ରାତି ମଞ୍ଚ ଆସିଲା ମୁଁ କେବଳ 3 ରାତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କଥା କହିବି। ପାଲାରେ ଆଜ୍ଞା ସେତେବେଳେ ଆମର ମୁଖ୍ୟତଃ ହୁଏ କଣ ଧରନ୍ତୁ ମାନଭଞ୍ଜନ କିମ୍ବା ଛାନ୍ଦ ଆଜ୍ଞା ସାର୍ ଆଉ ମୁଖ୍ୟତଃ ଗୋଟା ଗୋଟା ପଦ ଯୋଉ ପଦଟା କି ଗ୍ରାହକ ଦର୍ଶକ ମାନଙ୍କର ଶ୍ରୁତି ମଧୁର ହବ ଆଜ୍ଞା ସାର୍ ଆଉ ଦର୍ଶକ ମାନେ ଗୋଟାଏ ରୋମାଞ୍ଚକର ପରିବେଷଣ ସୃଷ୍ଟି ହବ କଣ ନା ଅଲୁଲୋମ ବିଲୋମ ଆଜ୍ଞା ସାର୍ ଯୋଉଟା କୁହନ୍ତି ମେଷ ଯୁଦ୍ଧ ଏପଟୁ ପଡିବ ଯାଏ ସେପଟୁ ପଡିବ ସେଇଆ ଆଜ୍ଞା ସାର୍ ଏଇଭଳିଆ ପଦ ଗୋଟା ଗୋଟା ଦେଲେ ଦର୍ଶକ ମାନଙ୍କୁ ଖୁସି କରି ସାର୍ ସେଇଭଳିଆ ପଦ ମୁଁ ଦର୍ଶକମାନଙ୍କ ତରଫରୁ ଅନୁରୋଧ କରିବି ଆମ ଚ୍ୟାନେଲ ମାଧ୍ୟମରେ ଦର୍ଶକମାନଙ୍କୁ ଶୁଣାନ୍ତୁ। ଆଚ୍ଛା ଗୋଟା ପଦ ପଢିବି ଆପଣଙ୍କର ଲେଖକ ବୋଧେ କବି ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ। ଆଜ୍ଞା ସାର୍ ଓଡିଆ ସାହିତ୍ୟ ଜଗତର ମାଇଲ ଖୁଣ୍ଟି ଯାହାକୁ ଆଜ୍ଞା ଆମେ କହିବା ଆଉ ତ ଭଞ୍ଜ ଜନ୍ମ ହେବେନି ତାଙ୍କର ନାଇଁ ଗୋଟେ ପଦ କରତା ଜଗତ ଗଜ ତାରକ ଆଉ କର ତରେ କାଟ କାରେ ତରକ ଏଭଳିଆ ଆଜ୍ଞା ଅନେକ ଆଜ୍ଞା ପଦ ଅଛି। ଆଜ୍ଞା ସାର୍ ଆପଣ ଯୋଉ ପାଲା ପରିବେଷଣ କରନ୍ତି ଷ୍ଟେଜ ଉପରେ ଆପଣଙ୍କର ସାର୍ ପାଲାର ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା କଣ ଆପଣ କାହାକୁ ବେଶ କରି ମେନ୍ ପାଲା ଗାଆନ୍ତି? ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା କହିଲେ ଆଜ୍ଞା ମୁଁ ପ୍ରଥମରୁ ପାଲା ଗାଇବା ଆରମ୍ଭ ଦିନୁ ଆଜ୍ଞା ସେ ଜଗନ୍ନାଥ ଚକା ଆଖିଙ୍କି ଆଜ୍ଞା ସମର୍ପଣ କରିଦେଇଛି ନିଜକୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଆଉ କୌଣସି ମଞ୍ଚରେ ଆଜ୍ଞା ସେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଦୀପ କଥା ନ କହିଲେ ମୁଁ ଆଜ୍ଞା ଅନ୍ତର ଆତ୍ମତୃପ୍ତି ଲାଗେ ନାହିଁ ଯଥା ଦର୍ଶକ ମାନେ ବି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କଥା ଶୁଣିବାକୁ ନିଶ୍ଚିତ ଭଲ ପାଆନ୍ତି। ଦର୍ଶକ ମାନେ ଖାଲି ଆପଣ ଷ୍ଟେଜ ଉପରେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ କଲେ ଲୋକ ଉଠିବ। ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଉପରେ ମୁଁ ସବୁବେଳେ ଆଜ୍ଞା କହେ ଆଉ ମାଳିକା ଆଜ୍ଞା କାରଣ ମୋ ଗୁରୁଦେବ ମାଳିକା ସମ୍ରାଟ ଆଜ୍ଞା ସାର୍ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କଥା ବିଷୟ ଯାହା ହୁଏ ଆଜ୍ଞା କିନ୍ତୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କଥା ଦିପଦ ଆଉ ମାଳିକା ଦିପଦ ପଢିବାକୁ ମତେ ସାର୍ ସେଇ ସେମ ଜିନିଷ ମୁଁ ଆମ ସତ୍ୟନାରାୟଣ ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲ ତରଫରୁ ଏବଂ ଦର୍ଶକମାନଙ୍କ ପାଇଁ ଅନୁରୋଧ କରିବି ସେଇ ମାଳିକାର ପଦେ ଶୁଣେଇବେ ଟିକେ। ମାଳିକାରେ ଆଜ୍ଞା ଗୋଟାଏ ପଦ ପଢୁଛି ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷଙ୍କ ଲେଖା ଆଜ୍ଞା ସାର୍ ପଞ୍ଚସଖା ସାହିତ୍ୟ। ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଆପଣ ଗୋଟା ପଦ ଲେଖା ହେଇଛି ନ ଅକ୍ଷରରେ ହେବେ ରାଜନ ନାରୀ ହୋଇବେ ସଶକ୍ତିକରଣ। ତାକୁ ବ୍ୟାଖ୍ୟା କରିବାକୁ ଗଲେ ଆଜ୍ଞା ସାର୍ ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା 600 ବର୍ଷ ପୂର୍ବେ ମାଳିକା ଲେଖା ହେଇଥିଲା। ଆଜ୍ଞା ସାର୍ 9 ଅକ୍ଷର ରାଜନ ହେବେ। ଆଜ୍ଞା ରାଜନ କହିଲେ ଆଉ ତ ରାଜା ରାଜା ନାହାନ୍ତି ମାଳିକା ଲେଖା ହେଇଛି ଆଜ୍ଞା ରାଜା ବୋଲି ରାଜେ କେହି ଜଣେ ନ ରହିବ ଥିଲା ନଥିଲାର ଲୋକ ସମାନ ହୋଇବ। ଆଜ୍ଞା କେବଳ ପୁରୀରେ ଗଜପତି ରାଜା ଆଉ କୋଉଠି ରାଜା ନାହିଁ ତେଣୁ ମନ୍ତ୍ରୀ ଯିଏ ରାଜା ସିଏ। ଆଜ୍ଞା ସାର୍ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ 9 ଅକ୍ଷରରେ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଆମର ପୂଜ୍ୟ ପ୍ରିୟ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମହୋଦୟ 9 ଅକ୍ଷରରେ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ସେତେବେଳେ ଆସିଲେ ସେତେବେଳେ ନାରୀ ମାନଙ୍କର ପ୍ରାଧାନ୍ୟ ଆଜ୍ଞା ଅଧିକା ହେଲା ନିଶ୍ଚିତ ଆଜ୍ଞା। ତେଣୁ ଏଇ କଥାଟା ମାଳିକା ଲେଖା ହେଇଛି 600 ବର୍ଷ ତଳେ ଆଜ୍ଞା ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣ ଦେଖୁଥିବେ ଆଉ କଣ କହିବେ ସେଇ ସମୟରେ ଯାହା ଲେଖା ହେଇଥିଲା ତାହା ବର୍ତ୍ତମାନ ଫଳପ୍ରଦ ହଉଛି। ଆଜ୍ଞା ସାର୍ ଆମର ପାଲାର ଯୋଉ କହିଲେ ଆପଣ ପାଲା ନବରସକୁ ନେଇ ଗଠିତ ନବରସ ମଧ୍ୟରୁ ଆପଣଙ୍କର କେଉଁ ରସ ଭଲ ହୁଏ ପାଲାରେ ପରିବେଷଣ କରିବା ପାଇଁ? ଆଜ୍ଞା ପାଲା ଏମିତି ଗୋଟେ ଜିନିଷ ଆଜ୍ଞା ସାର୍ କୋଉଠି ବହି ନେଇକିରି ଆଜ୍ଞା ଧରନ୍ତୁ କୋଉ ବହିରେ କଣ ଅଛି ଆଜ୍ଞା ସାର୍ ସେଭଳିଆ ଯୋଉଠି ଏଥେ ଟିକେ ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ଯୋଉଠି କାରୁଣ୍ୟ ରସ ଟିକେ ହେଇଯାଏ ଯୋଉଟା କି ଟିକେ ଆଖିରୁ ଦିଧାର ଲୁହ ନ ବହିଲେ ଭଲ ଲାଗିବନି ସେ ସବୁ ହୁଏ। ତାପରେ ଆଲୋଚନା ସମାଲୋଚନା ମାଧ୍ୟମରେ ପାଲାଟା କରିବାକୁ ମତେ ଭଲ ଲାଗେ। ଆଜ୍ଞା ସାର୍ ସାର୍ ମୁଁ ଦର୍ଶକମାନଙ୍କ ତରଫରୁ ଅନୁରୋଧ କରିବି ସେଇ କାରୁଣ୍ୟ ରସରୁ ପଦେ ଗାଇ ଆମ ଦର୍ଶକମାନଙ୍କୁ ଶୁଣାଇବେ। ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ମୋର ମନେ ପଡେ ଯେ ମହାଭାରତ କଥା। ଆଜ୍ଞା ସାର୍ ଯେତେବେଳେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଜାନୁ ଭଗ୍ନ ହେଇଯାଇଛି ପଡିଛି ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କର ବ୍ୟାସ କହିଲେ ଭାତୃତ୍ୱ ପ୍ରେମ ଇହା ଯିବ ଲୋକେ କାରଣ ଦୁନିଆରେ ଯେତେ ପ୍ରେମ ଅଛି ଭାଇ ଭାଇ ତ ବଡ ପ୍ରେମ ନାହିଁ ଆଉ ବଡ ପ୍ରେମ ନାହିଁ। କଥାରେ ଅଛି ତେଣୁ
କ୍ଷୀର ଖାଇବ ଯଦି ଗୁହାଳେ ଥିବ ଗାଈ ଗାଈ ଯୁଦ୍ଧ କରିବ ଯଦି ପାଖରେ ଥବ ଭାଇ। ଭାଇ ତେଣୁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଯେତେବେଳେ ଯାନ ଭାଙ୍ଗିରି ପଡିଯାଇଛି କୌରବମାନେ ତ ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି। ନାହାନ୍ତି ସାର୍। ପାଣ୍ଡବ ଶିବିରରେ ଆନନ୍ଦ ଛୁଟି ଯାଇଛି କିନ୍ତୁ କାନ୍ଦୁଛନ୍ତି ଯୁଧିଷ୍ଠିର। ଆଜ୍ଞା ଭାଇ ପ୍ରତି ଭାଇର ମମତା କଣ? ମମତା ଯୁଧିଷ୍ଠିର କାନ୍ଦୁଛନ୍ତି କେମିତି ପଦଟେ ଆଜ୍ଞା ମୋର ପୂଜ୍ୟବାଦ ଗୁରୁଦେବ ଅମର ଦାସଙ୍କ ଲେଖା। ଆଜ୍ଞା ସାର୍। କହିଲା କୋମଳ ପତ୍ର ଯାରେ ଶୟନ କାଳେ ଧର୍ମ ନୟନରୁ ନୀର ବহে ধারে ধারে আরে অন্ধুনি নয়ন তুলি তল্প সজা কাহিয়ে কোমল পন্ন আরে অন্ধুনি নয়ন। ମଞ୍ଚ ଏଠି ଟିକେ ଆଜ୍ଞା ନିଶ୍ଚିତ ନିଶ୍ଚିତ ଅଲଗା ଆସିବ କାରଣ ଭାବ ନଥିଲେ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ସଙ୍ଗୀତର ଆଜ୍ଞା, ମର୍ଯ୍ୟାଦା ନାହିଁ। ଆଜ୍ଞା ସାର୍। ତ ଯଦି ସାର୍ ଏଇ ଗୀତକୁ ଆମର ଯଦି ଷ୍ଟେଜ ଉପରେ ପରିବେଷଣ ହୁଅନ୍ତା ସେଠି ଷ୍ଟାଫ ମାନେ ଆପଣ ଥାନ୍ତେ ବାଜା ନିଶ୍ଚିତ ଅଲଗା କଥା। ଦର୍ଶକ ଥାନ୍ତେ ହଁ ତାର ମାହୋଲଟା ଅଲଗା ମାହୋଲ ଥାନ୍ତା। ନିଶ୍ଚିତ ନିଶ୍ଚିତ ସାର୍ ଆପଣ 1979 ମସିହାରେ ପାଲା ଆରମ୍ଭ କଲେ। 1979 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 1979 ମସିହାରୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କର ପାଲା ମଧ୍ୟ ଚାଲିଛି। ଦୀର୍ଘ 45 ବର୍ଷ ଧରି ଆପଣ ପାଲା ପରିବେଷଣ କରି ଆସୁଛନ୍ତି। ତ ସାର୍ ଏଇ 45 ବର୍ଷ ପାଲା ପରିବେଷଣ ଭିତରେ ସାର୍ ଆପଣଙ୍କର ଅନୁଭୂତି କଣ ଅଛି? ପାଲା ଏମିତି ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ଜିନିଷ ଅନୁଭୂତି ଆମର ଆଜ୍ଞା ସେ ବରଂ ପଇସା ଯାହା ହଉ ଆଜ୍ଞା ସାର୍ ପାଲା ଗାଇଲେ ପାରିଶ୍ରମିକ ଯାହା ହଉନା କାହିଁକି ଅବଶ୍ୟ ଅବିକା ପାଲା ଗାଇବା ପାରିଶ୍ରମିକ 8,000 10,000 12,000 ଦଉଛନ୍ତି। ଅନୁଷ୍ଠାନ ଦଉଛନ୍ତି 50 ଟଙ୍କା 12,000 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେଇଗଲାଣି। କିନ୍ତୁ ସେ ପଇସା ଜଣ ସେ ଆନନ୍ଦଟା ଆଜ୍ଞା ଆଉ କେହି ଦେବେନି। ଆଜ୍ଞା ସାର୍। ହଜାର ହଜାର ଦର୍ଶକ ସମ୍ମୁଖରେ ଆଜ୍ଞା ସେ ସତାନଙ୍କ ଧଣ୍ଡାକୁ କାନ୍ଧେଇ ଧରି ଆଜ୍ଞା ସାର୍ ତାଙ୍କ ନାମ ଗାନ କରିବାର ଯୋଉ ଆନନ୍ଦ ସେ ଆନନ୍ଦ ଆଉ କୋଉଠି ମିଳିବନି। ଆଜ୍ଞା ସାର୍। ଜୀବନରେ ଯେତେ ଦୁଃଖ ଆସୁନା କାହିଁକି ଆଜ୍ଞା ସାର୍ ସେ ସମୟର ଆନନ୍ଦ ଆଜ୍ଞା ସାର୍ ଆଜ୍ଞା ଏ ହଉଛି କଳାକାର ଜୀବନର ଅକୁହା କଥା ସତ କଥା। ସାର୍ ସେଇଭଳିଆ ସାର୍ ଷ୍ଟେଜ ଉପରେ ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ଦର୍ଶକ କେବେ କୌଣସି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କରିଛନ୍ତି କି କୌଣସି କ୍ରସ୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କରିକି ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଶିଖିବା ପାଇଁ ଚାହିଁଛନ୍ତି? ହଁ ଆଜ୍ଞା ଆପଣ ଜାଣିଥିବେ ମାନସ ରଞ୍ଜନ କର ଅନୁଗୁଳର ଜଣେ ଗାୟକ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଗାୟକ ମୋର ଭାଇ ସିଏ। ଆଜ୍ଞା ସାର୍। ତାଙ୍କ ସହିତ ମୋର ହିନ୍ଦୋଳ ଖଣ୍ଡିତିରିରେ ଗୋଟେ ପାଲା ହଉଥିଲା ବାଦ ପାଲା 3 ରାତି ଆପଣ ଜାଣିଥିବେ। ଆଜ୍ଞା ସେ ଖଣ୍ଡିତିରି ଗୋଟେ ମଞ୍ଚ ଅଛି ମଙ୍ଗଳାଗୁଠି ମଙ୍ଗଳାଗୁଠି ପାଇକ ଜାଗା ଟିକେ। ଆଜ୍ଞା ସାର୍। ସେଠି ମଧ୍ୟ ଆମର ଢେଙ୍କାନାଳ ଜିଲ୍ଲାର ସ୍ଥାୟୀ ସଭାପତି ବିଚିତ୍ର ପଟ୍ଟନାୟକଙ୍କ ଘର ପାଖାପାଖି ସେ ଗାଁ। ଆଉ ମୁଁ ସେଠି ପାଲା କରୁଥାଏ ମତେ ଜଣେ ଦର୍ଶକ ପଚାରିଲେ କହିଲେ ଗାୟକ ମାସେ ଟିକେ କହିବେ ଯେ କୋଇଲି କାହିଁକି 6 ମାସ ରାବୁଛି 6 ମାସ ବନ୍ଦ ହଉଛି। କିନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଏଇଟା ମୁଁ ସମସ୍ତ ଗାୟକ ମାନଙ୍କୁ କହିବି ଯେ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ମାଇଣ୍ଡ ନଥିଲେ ଆଜ୍ଞା ପାଲା କରି ହବ ନଥିଲେ ପାଲା କରି ହବନି। କିନ୍ତୁ ସେଇଠି ମୁଁ କହିଲି କି କୋଇଲିଟା ତ ଭାବିଲି ମନରେ କୋଇଲି ତ 6 ମାସ ରାବେନି 2-4 ମାସ ବସନ୍ତ ଋତୁରେ କୋଇଲି ରାବେ। କିନ୍ତୁ ମୁଁ ତାଙ୍କୁ କହିଲି ଆଜ୍ଞା ଟିକେ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ ମୁଁ ବିପଦ ଟିକେ ବିଷୟଟାକୁ ଆଗେଇ ନିଏ ତାପରେ ଆପଣଙ୍କୁ ଉତ୍ତର ଦେବି। ସବୁ ଯେତେବେଳେ ଆସିଲା ମୋ ମୁଣ୍ଡରେ यार उत्तरटा आज्ञा खोजिकी साଙ୍ଗे साଙ୍ଗे मिल मु तांको सेठी कहली तापरे मोर विषय दीपद गाइला परे तांको कहली आज्ञा कोन पचारथिले कोइली काहे कि 6 मास राबे काहे कि 6 मास बंद हुए मुगला आज्ञा सुनंदु आपण खाली कोइली कथा जानि छन ना आउ को 6 कथा जानि छन आज्ञा देखंतु आज्ञा तां केमिति मु कथाटा उत्तरटा देली आज्ञा देवकींकर 6 पो कोन समाइला काहे 7 पो माइलानी सप्तम गर्भ संकर्षण भागवत आज्ञा सप्तम गर्भ संकर्षण अष्टम मदन मोहन तहु दुईता जन्मिला सुभद्रा बोली नाम हैला देवकर 6टा पुओ माइला 7टा पुओ मार थांदा आज्ञा काहे तापरे कार्तिकेयंकर 6टा मुंड काहे 7टा हलानी छड़ कृतिका 6टा झियो भगवान ये शिव भगवान शंकर को प्रार्थना कले से ऋतु संताले तांको सहित हला जे 6टा पुओ हेले गोटिए पुओ हे गेला कार्तिक हेले से पुओ कहीं 7टा मुंड हलानी कि 5टा हलानी आज्ञा तापरे मनीषर शरीर षडांग
6 खंड काठरे कोकेई आमर तयारी होउछि उत्तरटा मु कहूछि तांको आज्ञा सर तापरे सड़ रस सड़ माने आपनकर जो खटा मिठा आज्ञा एई भलिया सड़ रस अछि एते 6 आज्ञा कहवा दरकार नै वर्तमान जुग उपयोगी कथा हमर गोटा ओभर बॉल पकेले क्रिकेट बॉल 6टा बॉल पकेले गोटे ओभर होउछि आज्ञा पुनी गोटा बॉल को बाउंडरी पार कर देले 6 छक्का रन होउछि काई 7 रन हेलानी आज्ञा सर आज्ञा एमती केते 6 अछि आपण खाली कोइली 6 भीतर अछंती आज्ञा सर आपण गोटे काम करंतु ये 3 राति पाला पर आ गोटा राति पाला करंतु आज्ञा मु खाली 6 कथा कहबी आपण सुनिए आज्ञा सर तेणु से निश्चित दर्शक आज्ञा जहाँ टिके- भी हो हमको से क्वेश्चन आंसर बार अछि हाँ स्टेज ऊपर तेणु से तांको कहिथेली आज्ञा सर देखंतु आज्ञा नृसिंह पुराण कथा गार्ग्य ऋषि तपस्या करूचंती कोइली सबले कुकु हैला आज्ञा सर गार्ग्य ऋषि कहले अरे कोइली तू 6 मास राबे 6 मास बंद कर आज्ञा तापर विज्ञान प्रमाण हाँ अछि सर निश्चित विभिन्न ऋतुस्नात समय पक्षी भागवत कहले गोरु कामिनी पक्षी नारी बसंत ऋतु मध्यचारी इच्छा करंती स्वामी संग भिआई अछंती श्रीरंग आज्ञा ता उत्तर से पाइगले आज्ञा एमती आज्ञा अनेक मंचर अनेक कथा शुणा मिली आ सर आपण भी जो पाला परिवेषण करछंती आज्ञा। आपण केवल हमर जजमानकर निर्देश क्रमे बा जजमानक निमंत्रण क्रमे पाला परिवेषण करछंती ना किछि हमर जे अछि प्रार्थना चैनल हो किबा सिद्धार्थ टीवी चैनल हो ए सब चैनल पाला परिवेषण मते करछंती नहीं प्रार्थना चैनल मते प्रार्थना करछंती। निमंत्रण हेतला जाई सेठी पाला करथिली केबे सारे हे गलानी वर्षे पूर्व जाईथिली कोन विषय से देथिला हमरो सेठी ना सेटा केमती होय आज्ञा 3 जण गायक आमे आज्ञा सर जाईथिलु आज्ञा अनुगुलर मानसकर ए अनुगुलर आमर जाईथिले सुरेश साहू आज्ञा सर पालहडार ध्रुव साहू आज्ञा सर मु आमे 3 जण 3टा बही करथिलु आज्ञा सेठी सर कोन सर से आमे गाईथिलु सुरेश साहूकर मोर पराजित मान गोविंद आज्ञा आउ से तांकर सुरेश साहूकर मोर पराजित मान गोविंद हला आज्ञा सर तापर सुरेश साहू आ तांकर हला जो सुर्पनखा आज्ञा सर बही तांकर सहित आज्ञा, हला आज्ञा, तापरे ध्रुव साहूकर मोर हला बन दुर्गा जन्म बन दुर्गा धर्म हाँ 3टा बही गाइथिलु आ आज्ञा सर धन्यवाद दर्शक बंधु धन्यवाद सर जहायु सर आमे आपन निमंत्रण रक्षा करी आज आपन घर को आसिलु एवं आपन सहित किछि भलो मंद कथा हलु तो सर मु शेष रे आपन को अनुरोध करबी सर हम सत्यनारायण यूट्यूब चैनल तरफ रु हाँ। अनुरोध करबी सर टिक हम चैनल विषय दर्शक कहबे चाहो आपण आज हमर निमंत्रण रक्षा करी आपण हम घरे पहुंचंदी सेथि में आपन को धन्यवाद आज्ञा दउची सर आज्ञा आउ आपनकर जो सत्यनारायण यूट्यूब चैनल टी खोलिचंती आज्ञा सर मु आनंद तो जेतिक होउची आपण माने जेतिक ओडिसार दर्शक तथा पालाकार ये चैनल को देखुचंती आज्ञा सर समस्त आनंदित होंतु आज्ञा आउरी मध्य मु समस्त ये चैनल माध्यम रे समस्त कलाकार भाई मान को अनुरोध करिवि आपण माने ए बाबू सहित जोगाजोग करी आपण मानकर साक्षात्कार दियंतु आपण मान को ओडिसावासी समस्त चिन्हंतु जानंतु आउ ये चैनल मध्य उन्नति हो आउ नंबर 3 रे मु दर्शक मानकू बा नुआ युवपीढ़ी को अनुरोध करी आज्ञा सर आपण माने जदि केही नुआ युवक गायक पाला गायक हवा पाई चाहुचंदी बा झियो हो पुओ हो गायक हवा चाहुचंदी आपण माने अति शीघ्र खूब शीघ्र ए पाला गाया पाई मन प्राण देई ठाकुरन पाखरे आश्रित होई पालाटी आरंभ करंतु आज्ञा सर निश्चित भाव भलो हबो आज्ञा सर आज्ञा धन्यवाद सर धन्यवाद दर्शक बंधु सर ये हूँ आम संपर्कर सेतु संपर्कर जोगसूत्र आज्ञा पवित्र गुआ आज्ञा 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 सत्यनारायण आशीर्वाद मु आपन प्रदान करी आम सत्यनारायण यूट्यूब चैनल आजीवन सदस्यता हाँ। हेबा पई आपन को अनुरोध करी आज्ञा एवं आशा करी हाँ। आपण निर्मल हृदय एवं पवित्र मन रे आकु ग्रहण करी आज्ञा आज्ञा जहा धन्यवाद मु आपनकर आजीवन सदस्य रहूची आ ठाकुर आपनकर चलापथ कुसुमित करंतु आज्ञा सर आपनकर कुटी उत्तरोत्तर उन्नति करंतु आज्ञा। जय जगन्नाथ जय सत्यनारायण आनंद बार हरि बोल दर्शक बंधु रहउची नमस्ते आशा करूची से सत्यनारायण आशीर्वाद रु भलरे थिबे अछंती एवं रहिबे समस्ते।
जय सत्यनारायण जय सत्यनारायण जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ। आनंद एक बार हरि बोलो।